माई गे मुखिया जी के बेटावा उठावा काट लेलक। माई गे ठाकुर जी के बेटावा उठावा चाट लेलक। पाइन लावे गेलियो कोरा में साइट लेलक। माई गे पाइन लावे गेलियो छाती में साइट लेलक। माई गे मुखिया जी के बेटावा उठावा काट लेलक। माई गे ठाकुर जी के बेटावा उठावा चाट लेलक। कहे छौगी मिले आवे हमरा घर के कोनामा, हमरा घर के कोनामा। आधी आधी रात के उ करे छौगे फोनामा। कहे छौगी मिले आवे हमरा घर के कोनामा। के न जाइयो मिले हमरा डर लागे छौ। माई गे के न जाइयो मिले हमरा डर लागे छौ। माई गे यादव जी के बेटावा उठावा काट लेलक। माई गे ठाकुर जी के बेटावा उठावा चाट लेलक। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र राज। कहे छौकी मिले आवे हमारा तू गछिया। नहीं तो घेट काट देबो लाके तोहर कचिया, लाके तोहर कचिया। कहे छौकी मिले आवे हमारा तू गछिया। नहीं तो घेट काट देबो लाके तोहर कचिया। ज्योतिष राजदीप छौरा तंग करे छौ। माई गे हर्ष राज छौरा बड़ी तंग करे छौ। माई गे मुखिया जी के बेटावा उठावा काट लेलक। माई गे ठाकुर जी के बेटावा उठावा चाट लेलक। पाइन लावे गेलियो कोरा में साइट लेलक। माई गे पाइन लावे गेलियो छाती में साइट लेलक। माई गे मुखिया जी के